Assalamu alaikum and welcome to Mute Career Canvas Series. आऊं आहियां तव्हांजो होस्ट मोहम्मद उस्मान मेमन। हिकु दफ़ो वरी हाज़िर आहियूं तव्हां सां गॾु हिकु नई पॉडकास्ट सां, हिकु नए एपिसोड सां, हिकु नए गेस्ट सां। नाज़रीन, अॼु असांजी गुफ़्तगू जो महवर आहे केमिकल इंजीनियरिंग। इन में शागिर्दनि जे लाइ कहिड़ियूं अपॉर्चुनिटीज़ आहिनि, कहिड़ो स्कोप आहे इन फील्ड जो, इन बारे में असां ॻाल्हाईंदासीं। ऐं इन ई सिलसिले में असां सां गॾु असांजा महिमान ख़ुसूसी मौजूदु आहिनि। He has done his bachelor's and master's degree in chemical engineering from Mehran University of Engineering and Technology and has completed his doctoral studies from Nantes University, France. असां सां गॾु मौजूदु आहिनि डॉक्टर सिकंदर आलमानी साहब। अस्सलाम वालेकुम, वेलकम। वालेकुम सलाम उस्मान, थैंक यू इंट्रोडक्शन जे लाइ। पहिरीं पंहिंजी ॿुधाईंदो हलां मुंहिंजी बेसिक एजुकेशन ऐं हुन जे बारे में। मुंहिंजो तालुक़ु आहे नसरपुर सिटी खां, जेको टंडोला डिस्ट्रिक्ट में अचे थो। मुंहिंजी प्राइमरी ऐं सेकेंडरी एजुकेशन नसरपुर में ई आहे। उन खां पोइ आउं पंहिंजी बैचलर्स ऐं मास्टर्स मूं मेहरान यूनिवर्सिटी में कंप्लीट कई एंड आफ्टर दैट स्कॉलरशिप हिकिड़ी HEC जी मिली UESTP जे नाले सां। उन में असां वरी फ्रांस वियासीं, उते मूं पंहिंजी डॉक्टरल स्टडीज़ पूरी कयूं। राइट नाउ आउं असिस्टेंट प्रोफेसर आहे केमिकल डिपार्टमेंट में ऐं आउं आल्सो सर्व कयां पियो एज़ अ फोकल पर्सन स्टूडेंट फाइनेंशियल एड ऑफिस मेहरान यूनिवर्सिटी। दैट्स ग्रेट सर। त तव्हांखे केमिकल इंजीनियरिंग में केतिरो अर्सो थियो आहे, इन फील्ड में तव्हांजो एक्सपीरियंस कीअं रहियो आहे? जेकॾहिं उस्मान इन टोटल ॾिठो वञे त 14 years थिया आहिनि। 4 years असां पंहिंजी एजुकेशन बैचलर्स में रखिया। उन खां पोइ वरी मूंखे जॉब मिली वई हिते एज़ अ RA मूं स्टार्ट कयो, पोइ कॉन्टेक्ट ते लेक्चरर दैन फाइनली असिस्टेंट प्रोफेसर। सो इन टोटल मूंखे 14 years जो एक्सपीरियंस डिपार्टमेंट ऑफ केमिकल इंजीनियरिंग में आहे। तव्हांखे मेहरान यूनिवर्सिटी में बि एज़ अ फैकल्टी मेंबर तमामु घणो अर्सो थियो आहे, त उन बारे में तव्हांजो छा ख़्यालु आहे, उन एक्सपीरियंस कीअं रहियो आहे? नो डाउट उस्मान, एक्सपीरियंस तमामु ज़बरदस्त रहियो आहे। लर्निंग प्रोसेस शुरू खां जारी रहियो आहे। अञा ताईं बि असां डिफरेंट ट्रेनिंग्स ऐं मॉड्यूल्स में हिन आहियूं। हुन खां सवाइ स्टूडेंट्स सां हिकिड़ो इंटरेक्शन जो हिकिड़ो सुठो मौक़ो मिले थो। जीअं असां केमिकल प्रोसेस इंडस्ट्रीज़ जी ॻाल्हि कयूं, जेके इंडस्ट्रीज़ जेके फ्रॉम द मैच बॉक्स टू द पेट्रोलियम इंडस्ट्रीज़ तव्हां ॾिसो त हिकिड़ो स्केल आहे जिते असां इंडस्ट्री एकेडमिया लिंकेजिस ते कमु करे सघूं था। स्टूडेंट जूं इंटर्नशिप वग़ैरह उन ते कमु, त ओवरऑल केमिकल हिकिड़ी वास्ट फील्ड आहे जंहिंजी तव्हांखे हर वक़्तु हर जॻह ते डेली लाइफ में एप्लीकेशंस मिलंदी। सर, केमिकल इंजीनियरिंग एज़ अ डिसिप्लिन मेहरान यूनिवर्सिटी में, उन जे बारे में असांखे कुझु ॿुधायो त उहो कीअं आहे? हा उस्मान, केमिकल इंजीनियरिंग असल में जेके असां रॉ डेफिनेशन उन जी ॾिसूं त उहो इहो आहे त असां वटि रॉ मटीरियल ईंदा आहिनि, असां उनखे प्रोसेस कंदा आहियूं ऐं उनखे यूज़ेबल प्रोडक्ट्स में कन्वर्ट कंदा आहियूं। ऐं ॿी डेफिनेशन जेकॾहिं असां चऊं त हिकिड़ो मैकेनिकल इंजीनियर जंहिंखे केमिस्ट्री अचे थी इज़ इक्वल टू अ केमिकल इंजीनियर। त बेसिकली असां वटि डिफरेंट प्रिंसिपल्स हूंदा आहिनि, रिएक्शन हूंदा आहिनि। तव्हां रॉ मटीरियल मिलाया, रिएक्शन थियो, स्टार्टिंग फ्रॉम साल्ट ऐं वाटर जी सॉल्यूशन खां वठी एंडिंग टू द डिस्टिलेशन टावर जंहिंमें पेट्रोल ऐं डीज़ल अलॻि था थियनि। त इहे हिकिड़ी वाइड रेंज आहे केमिकल इंजीनियरिंग जी। ऐं अॼुकल्ह उन में न्यू कॉन्सेप्ट बि अची चुका आहिनि, जीअं ऑप्टिमाइज़ेशन जो कॉन्सेप्ट आहे, इंटेंसिफिकेशन जो कॉन्सेप्ट आहे। पाकिस्तान में त केमिकल इंजीनियरिंग हिकिड़ो वॾे नाले सां सुञातो वञे थो, पर ॿाहिरि जे कंट्रीज़ में केमिकल इंजीनियरिंग जो हाणे नालो थी वियो आहे प्रोसेस इंजीनियरिंग, जंहिंमें हू डिज़ाइन खे बि ॾिसंदा, मतिलबु मैकेनिकल फैक्टर बि ॾिसंदा ऐं उन जे अंदरि ऑपरेशन खे बि ॾिसंदा जेको केमिकल फैक्टर आहे। त मिलाए करे तव्हां ईअं चई सघो था हिकिड़ी वास्ट फील्ड जंहिंमें तव्हां मल्टीपल इंजीनियरिंग जा डिसिप्लिन मिलाए करे उनखे केमिकल ओरिएंटेड आउटपुट वठो, त इनखे असां केमिकल इंजीनियरिंग चवंदा आहियूं। केमिकल इंजीनियर्स जेके आहिनि उहे इंडस्ट्रीज़ में बि उनजो हिकिड़ो इम्पॉर्टेंट रोल हूंदो आहे ऐं मेहरान जा ग्रेजुएट्स त हर जॻह ते असांखे मिलनि था। त केमिकल इंजीनियरिंग जो डिपार्टमेंट जेको आहे मेहरान यूनिवर्सिटी में, उन में फैसिलिटीज़ कीअं आहिनि, उन में फैकल्टी जी अवेलेबिलिटी कीअं आहे? उस्मान, जेकॾहिं फैकल्टी जे हवाले सां ॿुधाईंदो हलां त असांजे डिपार्टमेंट में 90% जेके फैकल्टी मेंबर्स आहिनि उहे PhD होल्डर्स आहिनि ऐं मैक्सिमम असां वटि प्रोफेसर्स यूनिवर्सिटी में आहिनि। उन खां अलावा असिस्टेंट प्रोफेसर ताईं तव्हांखे सॼी फैकल्टी मिले थी। त मतिलबु को हिकिड़ो लेक्चरर बि असांजे डिपार्टमेंट न आहे, त ऑल आर फैसिलिटेट फॉर द असिस्टेंट प्रोफेसर जी जॉब ताईं। जेकॾहिं पाण ॾिसूं फैसिलिटीज़ कहिड़ी डिपार्टमेंट मौजूदु आहिनि, असांजे डिपार्टमेंट में 11 लेबॉर्ट्रीज़ मौजूदु आहिनि जेके मतिलबु डिफरेंट फील्ड्स खे टच कनि थियूं, जंहिंमें तव्हां फ्लूइड मैकेनिक्स ॾिसो, तव्हां हीट ट्रांसफ़र ॾिसो, मास ट्रांसफ़र ॾिसो, क्वालिटी कंट्रोल, पॉलीमर इंजीनियरिंग, पेट्रोलियम एंड गैस इंजीनियरिंग। त इहे डिफरेंट लेबॉर्ट्रीज़ में मल्टीपल असां वटि इक्विपमेंट्स आहिनि जिन ते डिफरेंट स्टूडेंट जा ग्रुप्स जेको आहे रिसर्च कनि था।
ऐं पंहिंजे हिसाब सां हुन फील्ड सां लिंक्ड आहिनि। ऐं सर हिकिड़ो इहो आहे त इंजीनियरिंग में जेको आहे हैंड्स ऑन एक्सपीरियंस ऐं इंटर्नशिप्स वग़ैरह काउंट तमामु घणियूं थींदियूं आहिनि जॾहिं को ग्रेजुएट जेको आहे फॉर जॉब सीकिंग कंदो आहे त उन में मैरान में असांजे केमिकल डिपार्टमेंट में हैंड्स ऑन एक्सपीरियंस कीअं आहे, इंटर्नशिप्स जूं कीअं अपॉर्चुनिटीज़ आहिनि? आउं जेसिताईं पंहिंजी ॻाल्हि कयां त आउं एज़ अ कोऑर्डिनेटर इंडस्ट्रियल डिज़ाइन रही चुको आहियां पंहिंजे डिपार्टमेंट जो। त असां मुख़्तलिफ़ एक्टिविटीज़ में इन्वॉल्व आहियूं जंहिंमें असां स्टूडेंट खे फैसिलिटेट कंदा आहियूं त उन्हनि खे इंडस्ट्रियल विज़िट थिए, उन्हनि जूं इंटर्नशिप्स थियनि ऐं असां इंडस्ट्रीज़ खे इहो रिक्वेस्ट कंदा आहियूं त उहे अची करे हिते हिकिड़ी ड्राइव कनि। उन ड्राइव जे सिलसिले में उहे हिते ईंदा आहिनि, पंहिंजूं टेस्ट कंडक्ट कंदा आहिनि ऐं उहो रिक्रूटमेंट टेस्ट खां पोइ इंटरव्यूज़ कंडक्ट थींदा आहिनि ऐं स्टूडेंट्स खे जॉब मिलंदियूं आहिनि। आफ्टर ग्रेजुएशन अगरि असां ॾिसूं त केमिकल इंजीनियरिंग जो कीअं स्कोप आहे, किथे किथे ग्रेजुएट्स जेके वञी सघनि था, एकेडमिया में वञी सघनि था या इन डॉक्टोरल स्टडीज़ आहिनि, मास्टर स्टडीज़ आहिनि, एॾां वञी सघनि था, या फील्ड एक्सपीरियंस कीअं आहे ओॾां वञी सघनि था प्रोफेशनल लाइफ में? हा उस्मान, हिन में ईअं आहे जो डिफरेंट अपॉर्चुनिटीज़ आहिनि स्टूडेंट जे लाइ जीअं उहो पास आउट कनि था। पहिरीं उन्हनि जी अपॉर्चुनिटी अचे थी केमिकल प्रोसेस इंडस्ट्रीज़, जंहिंमें उहे डिफरेंट सेक्टर उन्हनि खे मिलनि था। फार्मास्यूटिकल्स में कुझु वञनि था, कुझु ऑयल एंड गैस में हलनि था, कुझु पेंट इंडस्ट्री में हलिया था वञनि। त उन्हनि खे इलाही माना सेक्टर्स में जेके केमिकल प्रोसेस इंडस्ट्रीज़ में जॉब्स उन्हनि खे मिलनि थियूं। सेकेंड जेका अपॉर्चुनिटी इहा आहे जेके माना असां ॾिसूं पिया अॼुकल्ह स्टूडेंट जो रुझान थोरो ॿाहिरि मास्टर्स ऐं PhD ते निकिरण जो आहे। त कुझु यूनिवर्सिटीज़ अहिड़ी आहिनि जेके बैचलर खां पोइ डायरेक्ट बि PhD अवेल कराइनि थियूं स्टूडेंट खे, त स्टूडेंट सुठी CGPA सां गॾु उते बि फैसिलिटेट थियनि था। टी जेका हिकिड़ी डायमेंशन आहे जेके आउं सम्झां थो त घटि हाईलाइट कयो वियो आहे, उहो आहे उहो सडन माना हिकिड़ो शिफ्ट स्टूडेंट अॼुकल्ह हणनि था जेके रहनि त केमिकल इंजीनियरिंग में ई था, पर उहे उनजे अलाइड फील्ड्स ॾांहुं हलिया था वञनि। फॉर एग्ज़ाम्पल सेफ्टी, हेल्थ एंड एनवायरनमेंट जा कोर्सिस असां वटि अचनि था, जंहिंमें आयुष थिए थो, निबोश थिए थो, क्वालिटी कंट्रोल जा कोर्सिस अचनि था, जंहिंजी सर्टिफिकेशन वठी करे उहो गल्फ में या ॿियनि यूरोप जी कंट्रीज़ में उन्हनि खे जॉब मिले थी। उहे जॉब मार्केट में बि रहनि था, केमिकल सां रिलेटेड बि रहनि था, हिकिड़ी एलिवेटेड लाइफ उहो एक्सपीरियंस कनि था। मुंहिंजे ख़्याल में इहे मौक़ा जेके आहिनि इहे केमिकल इंजीनियर्स खे बज़ात ॿियनि डिसिप्लिन्स खां वधीक केमिकल वारनि खे मिलनि था। अगरि असां पंहिंजे रीजन में ॾिसूं, पाकिस्तान में या सिंध में, त इन में केमिकल इंजीनियर्स खे कहिड़ियूं इंडस्ट्रीज़ आहिनि जिन में वञी सघनि था, कहिड़ियूं इंडस्ट्रीज़ आहिनि जिन में उन्हनि खे जॉब जी हिकिड़ी सुठी अपॉर्चुनिटी आहे? उस्मान, ईअं आहे जो जेकर पाण पंहिंजे रीजन जी ॻाल्हि कयूं, सिंध जी ॻाल्हि कयूं, त सिंध में बि डिफरेंट सेक्टर्स में हुनखे जॉब आहिनि। जेके लोकेलिटी जी ॻाल्हि कयूं, जामशोरे में हिते असां वटि कोलगेट अचे थी रिक्रूटमेंट जे लाइ, बेज पावर वारा अचनि था, आर्क्रोमा आहे। उन खां अलावा तव्हां ॾिसंदो त जेके काटी जेके कोठरी एसोसिएशन आहे, डिफरेंट इंडस्ट्रीज़, स्मॉल इंडस्ट्रीज़ उहे आहिनि। कराची में हलिया वञो तव्हांखे PRL मिलंदो, NRL मिलंदो, लोटे पाकिस्तान मिलंदो, स्टील इंडस्ट्रीज़ आहिनि। सीमेंट इंडस्ट्री में तव्हां ॾिसी वञो त उते लकी मिलंदो, तव्हांखे पावर मिलंदो। ऐं उन खां अलावा जेकर तव्हां अञा एक्सप्लोरेशन वारी इंडस्ट्रीज़ जी तरफ़ ॾिठो त तव्हांखे UEPL मिलंदो, तव्हांखे PPL जा फील्ड्स मिलंदा ऐं अटक रिफाइनरी मिलंदी। डिफरेंट मतिलबु एस्पेक्ट्स तव्हां सोचे सघो था त डिफरेंट फ्रॉम जीअं तव्हां पहिरीं ॿुधायो त फ्रॉम फार्मास्यूटिकल टू मतिलबु टेबलेट मैन्युफैक्चरिंग में GSK वॾो नालो आहे, उहो बि उते बि रिक्रूट थियनि था असांजा स्टूडेंट्स। त इन हिसाब सां थरकोल में अॼुकल्ह सुठी हिकिड़ी रिक्रूटमेंट आहे असांजे ग्रेजुएट्स जी। त इन हिसाब सां इलाही माना इंडस्ट्रीज़ जिते स्टूडेंट मूव कनि था। सर, अर्लियर यू डिस्कस्ड के अॼुकल्ह जो रुझान इहो आहे त स्टूडेंट्स जेके ॿाहिरि वञणु वधीक प्रेफर कनि था पंहिंजी मास्टर स्टडीज़ जे लाइ या डॉक्टरल स्टडीज़ जे लाइ, ऐं एकेडमिया वटि में घणो उन्हनि जो फोकस हूंदो आहे। त उन जे लाइ कहिड़ियूं स्कॉलरशिप्स या एक्सचेंज प्रोग्राम्स इन केमिकल इंजीनियरिंग जेके आहिनि उहे ऑफर थियनि पिया? जी, उस्मान, हिन में 3 अपॉर्चुनिटीज़ आहिनि जेके माण्हू जेकर ग्लोबल व्यू ॾिसे त 3 आहिनि। हिकिड़ी उहे स्कॉलरशिप्स आहिनि जेके HEC प्रोवाइड करे थी स्कॉलर्स खे। उन में HEC जा लीगल बॉन्ड्स वग़ैरह इन्वॉल्व हूंदा आहिनि, बट उन्हनि खे सुठे कंट्रीज़ में स्कॉलरशिप मिलंदी आहे। उन में फ्रांस थी वियो, जर्मनी थी वियो, इंग्लैंड में उहो स्कॉटलैंड वारनि जी अलॻि आहे, हंगरी जी अॼुकल्ह अलॻि अचे पई, कोरिया जी अचे पई अलॻि सां, तुर्की जी अलॻि आहे। ॿिए स्कॉलरशिप हूंदी आहे प्रोजेक्ट बेस्ड, जीअं इरास्मस वारी आहे, जीअं तव्हां यूरोपियन यूनियन जी ॾिसो, जीअं तव्हां नेक्स्ट ॾिसो जेका जापान जी आहे। त इहे स्कॉलरशिप्स जो जेको आहे न सेकेंड हिकिड़ो अचे थो असां वटि। थर्ड जेको मुंहिंजे ख़्याल में द बेस्ट जेको हिकिड़ो वे आहे स्कॉलरशिप वठण जो, उहो आहे त उन यूनिवर्सिटी जी स्कॉलरशिप तव्हां अवेल कयो जेका फॉर एग्ज़ाम्पल उन जे चेयरमैन जी
स्कॉलरशिप हुजे या उनजे बोर्ड ऑफ डायरेक्टर्स जी स्कॉलरशिप हुजे या यूनिवर्सिटी पंहिंजी हिकिड़ी जेका फैसिलिटेशन सेंटर आहे उनजी स्कॉलरशिप, उन में छा थो थिए जो तव्हांखे स्कॉलरशिप मिले थी, तव्हां पंहिंजी PhD ऐं मास्टर परस्यू करो था, उन सां गॾु ई तव्हांखे RA-शिप बि मिले थी, त थोरो अर्निंग जा बि उते मौक़ा थी था वञनि। ऐं उन हिसाब सां पोइ स्टूडेंट जॾहिं उते अर्न कनि था त वधीक एक्सप्लोर बि कनि था पंहिंजे पाण खे, डिफरेंट कंट्रीज़ में उन्हनि खे पेड इंटर्नशिप बि मिलनि थियूं, त तव्हां पंहिंजो स्कोप थोरो वधीक वाइडन करे वेंदा आहियो जेकॾहिं तव्हां उन क़िस्म जी स्कॉलरशिप खे अवेल कयो था। सर, यू yourself आर अ फॉरेन ग्रेजुएट ऐं तव्हां पंहिंजो बि एक्सपीरियंस ॿुधायो त फ्रांस में तव्हां डॉक्टरल स्टडीज़ परस्यू कयूं आहिनि, त तव्हांजो एक्सपीरियंस कीअं थियो? हा, एक्सपीरियंस असां वटि बैच 5 में USTPD आई, सभिनी यूनिवर्सिटीज़ जेके बि पब्लिक सेक्टर आहिनि ऐं जेके स्कॉलर्स निकिरनि था उन्हनि जे लाइ ओपन थी हिकिड़ी एडवर्टाइज़मेंट, त तव्हां हुन में पंहिंजो डॉक्यूमेंटेशन ऐं हर का शइ जमा करायो। उन्हनि में जीअं पार्ट एंट्री टेस्ट में CPN हूंदो आहे, तीअं HEC में हिननि जो इहो आहे त हे बैचलर्स ऐं मास्टर्स जो जेके बि तव्हांजा CGPA हूंदा आहिनि ऐं उहो टेस्ट हिकिड़ी वठंदा आहिनि, इहे गेट जे नाले सां, ग्रेजुएट असेसमेंट टेस्ट। उन में हाणे वरी HEC वारनि उनखे नेम चेंज करे पहिरीं NTS वठंदी, हाणे HEC उनखे वठी HEC एप्टीट्यूड टेस्ट हेट जे नाले सां। उन जो स्कोर ऐं टई मिलाए करे तव्हांजो CPN ठहंदो। उन CPN जे हिसाब सां तव्हांखे कंट्री अलॉट थींदो। जॾहिं तव्हांखे कंट्री अलॉट थी वञे त तव्हां पंहिंजे प्रोफेसर उते जेको लाइक माइंडेड या सेम फील्ड, छो त केमिकल इंजीनियरिंग जे अंदरि बि इलाही फील्ड्स आहिनि। फॉर एग्ज़ाम्पल जेकॾहिं आउं पंहिंजो एग्ज़ाम्पल खणां त मूं फ्लूइड मैकेनिक्स जे अंदरि पंहिंजी PhD कई आहे, त मूं उहे सुपरवाइज़र उहे यूनिवर्सिटीज़ ॾिठियूं जिन सां मुंहिंजो रिसर्च इंट्रस्ट मिले थो। उन्हनि खे मूं रिक्वेस्ट कई त मूं वटि फंडिंग सिक्योर्ड, आई जस्ट नीड यूअर एक्सेप्टेंस लेटर टू वर्क इन यूअर रिसर्च ग्रुप। त उन्हनि मूंखे पंहिंजो रिकमेंडेशन लेटर ॾिनो, उहो मूं HEC में जमा करायो। HEC उन खां पोइ उनखे स्क्रूटनिंग करे मूंखे फ्रांस एलोकेट करे ऐं उन सुपरवाइज़र जी सुपरविजन में उहा फंडिंग उन टाइम जे लाइ 4 साल जी फंडिंग हूंदी आहे। इट इज़ एक्सटेंडेबल टू द 1 more year। ऐं असांजे टाइम में छो त आउं 2017 में वियो हुउसि, 2021 में आउं रिटर्न बैक थियो आहियां ऐं हिन विच में कोविड बि हो ऐं तव्हांखे ख़बर आहे सिचुएशन वग़ैरह, पर अलहमदुलिल्लाह वी सर्वाइव्ड ऐं हर का शइ सुठे नमूने सां थी वई। ऐं उन खां पोइ उते ड्यूरिंग मुंहिंजे PhD जे असांखे इलाही अहिड़ा मौक़ा मिलिया जंहिंमें असांखे फंडेड, मतिलबु तव्हां इटली जी तव्हांखे कॉन्फ्रेंस में हलिया वञो, तव्हांखे वर्कशॉप में पेरिस में हफ़्तो रहो, इहे जेके शयूं हूंदियूं आहिनि उहे उते सुपरवाइज़र तव्हांखे प्रोवाइड कंदो आहे, छो त इहे HEC जे फ्रेमवर्क में न हूंदियूं आहिनि। पर उन सां गॾु ई हिकिड़ो फ्रांस में हिकिड़ो फैसिलिटेशन हिकिड़ो उन्हनि जो इंस्टीट्यूट आहे जंहिंखे उहो कैंपस फ्रांस जे नाले सां सुञाणा था वञनि। माना दुनिया जी जंहिं बि कंट्री मां केरु अचे पियो मास्टर्स या PhD करणु, उहो थ्रू कैंपस फ्रांस जे फिल्टर जे थ्रू हलियो वेंदो। उन में उहे हर क्या शइ असेस कंदा आहिनि, पोइ वरी उहो सुपरवाइज़र खे कॉन्फिडेंस ॾींदा आहिनि त बाबा हे स्टूडेंट ठीकु आहे, एजुकेशनल बि ओके आहे ऐं फाइनेंस हिन जो हितां थिए थो, या उहो पंहिंजी स्कॉलरशिप ॾियनि, उन हिसाब सां सुठो हिकिड़ी अपॉर्चुनिटी हुई। दैट्स ग्रेट। सो एट दी एंड अगरि तव्हां फ्यूचर जे इंजीनियर्स खे जेके केमिकल इंजीनियरिंग जी फील्ड परस्यू करणु चाहिनि, बीइंग अ फैकल्टी मेंबर ऑफ केमिकल इंजीनियरिंग, कोई हिकिड़ो मैसेज ॾियणु चाहियो त केमिकल इंजीनियरिंग छो परस्यू करणु घुरिजे? केमिकल इंजीनियरिंग मुंहिंजे ख़्याल में जीअं त तव्हांखे ॿुधायो त हिकिड़ी वास्ट फील्ड आहे, पर इन फील्ड में रही करे तव्हां इलाही डोमेन्स में वञी सघो था। तव्हां माना रिस्ट्रिक्ट नथी करे इहा फील्ड। त मुंहिंजी पंहिंजे स्टूडेंट सां बि जॾहिं इंटरेक्शन थींदी आहे या जेके यंगर यूथ असांखे मिले थी, उनखे बि असां इहो ॿुधाईंदा आहियूं त हिकिड़ी स्पिरिट पंहिंजी जेका आहे उहा तव्हां हमेशह अलाइव रखो ऐं तव्हां वटि हिकिड़ी जदोजहद जी हिकिड़ी कैफ़ियत हुजे जेका कॾहिं न ख़तमु थियण जहिड़ी हुजे। तव्हांखे डिफरेंट क्रस्ट एंड ट्रफ ईंदा ऐं सिधी ॻाल्हि आहे उहे ईंदा, पर उन जे बावजूदि तव्हांखे पंहिंजी हिकिड़ी सस्टेनेबिलिटी सां गॾु हिकिड़ी कंसिस्टेंसी सां गॾु पंहिंजे गोल खे अचीव करिणो आहे। ऐं हूअं बि स्टूडेंट खे चवंदो आहियां कंडीशन इज़ नॉट इम्पोर्टेंट, पर्सन इज़ इम्पोर्टेंट। त जेकॾहिं पर्सन खे कंडीशन अलॻि मिली त उहो पंहिंजे पाण खे एडॉप्ट कंदो, मोल्ड कंदो ऐं पोइ उन सिचुएशन में निकिरंदो। त स्टूडेंट्स या जेके यंगर यूथ आहे उन जे लाइ इहो ई मुंहिंजो हिकिड़ो मैसेज आहे त जेका कंसिस्टेंसी आहे उनखे बरक़रार रखो। मंज़िल तव्हांखे अॼु न त सुभाणे न त परीहं पकी मिलणी आहे, तंहिं करे पंहिंजे पाण खे कंसिस्टेंस रखो। सर, तमामु बहितरीनु डिस्कशन थी ऐं थैंक यू सो मच फॉर योर प्रेशियस टाइम। थैंक यू टू यू उस्मान, तव्हां पंहिंजो टाइम कढियो, मूंखे टाइम ॾिनो ऐं कुझु केमिकल इंजीनियरिंग जे बारे में पाण डिस्कशन कई। थैंक यू। नाज़रीन, उमेदु आहे त अॼु जी पॉडकास्ट मां, अॼु जे एपिसोड मां तव्हांखे केमिकल इंजीनियरिंग ऐं उन जे बारे में, उन सां जुड़ियल मौक़े, उन सां जुड़ियल अपॉर्चुनिटीज़ जे बारे में ख़बर पई हूंदी।
अगरि को तव्हांजो क्वेश्चन हुजे त यू कैन राइट इन द कमेंट सेक्शन, असां तव्हांखे ज़रूरु जवाबु ॾींदासीं। उमेदु आहे त तव्हांखे पसंदि आयो हूंदो। लाइक करियो, सब्सक्राइब करियो ऐं शेयर ज़रूरु करियो। हिकु दफ़ो वरी मुलाक़ात थींदी तव्हां सां कंहिं ॿिए एपिसोड सां, कंहिं ॿिए गेस्ट सां। फॉर नाउ, साइनिंग ऑफ।